ए बखत के कोरिया ले बड़का खबर, जिहां कलयुगी बेटा ह बसुला ले अपन मां के हत्या कर दी हे। ताबड़तोड़ हमला करके मां के हत्या कर दी हे। बता दिन कि कोरिया के चिरमिरी के मोहन कॉलोनी के घटना, जिहां कलयुगी बेटा ह अपन मां के बसुला ले ताबड़तोड़ हमला कर हत्या कर दिए हे। मां कति ले पागल कहे जाए म ही आग बबूला हो बेटा ह मां ला बसुला ले हत्या कर दिए हे। त बता दिन कोरिया के चिरमिरी ले ए बखत के बड़का खबर, जिहां कलयुगी बेटा ह अपन मां ला बसुला ले ताबड़तोड़ हमला कर हत्या कर दिए हे। मां के बस अतना कसूर रहिस कि बेटा ला पागल कह दे रहिस हे, जेकर गुस्सा म बेटा ह घातक कदम उठाइस। चिरमिरी के मोहन नगर के घटना, जिहां कलयुगी बेटा ला पुलिस ह गिरफ्तार कर लिए हे। बता दिन के सब घटना ला ओकर पोता ह देखत रहिस हे, जेन मोहल्ला वासी ला बुलाइस, जेकर बाद पुलिस म शिकायत करे गिस अउ बेटा ला गिरफ्तार कर लिया गिस। त बड़का खबर चिरमिरी के मोहन कॉलोनी इलाका ले, जिहां कलयुगी बेटा ह मां के दर्दनाक हत्या कर दिए हे। बसुला ले ताबड़तोड़ हमला कर हत्या कर दिए हे। मां के बस इतना कसूर रहिस कि बेटा ला पागल कह दिए रहिस हे, जेकर बाद बेटा ह आग बबूला हो बसुला ले मां के सिर म ताबड़तोड़ हमला कर दिस अउ मां के मौका म ही दर्दनाक मौत हो गए।